जना। वा। रमकरी वा। हमारे दल्लू मंजू जाधव, हमारे मुड़बा। वा। मै जाधव रचू। हा, दोनों बाबू भाऊ की। हा। हा, ओंदुर समधी हमने ना। वा। हा, 21 रुपया बहुमान जजेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। जना। वा। जने गेलो, ओई बाई। आता बाई देखी, वा। तो किधर खुंदरो, खुंदतू खुंदतू बेटा खुंदरा, खुंदारो छ। वा। गोरोबा काकान केरी, ए बेटो। वा। हेट देख, हेट देख। देख। ए छोरा मरगोय कला, हेट देख। शाबास। बीजू। आओ। छोरा खुंदागो। वा, वा। गोरोबा काका के दिनो काई मार हातेती पापी वेगो। वेगो। ए हात मार पापीच करतानी। वा। तो ए हात बीजू काट लीधो रे। शाबास। अतरा देवे सारू मरगेर लोक। वा। बस तमने हमने मरेर बी है। हा। बाई चटकुनी असी ओर पगेन हटाई। हटाई। ओन दूर फेकी। वा। अन टोकलेन फेकतानी। वा। ओ छोरान जल लीधी। वा। अनि वटानतानी जको मार हातेती पाप वेगो करतानी ये दोई हातेन काट नाखो रे। वा। अनु देवे तम बण जाओ। हा। देव तमार न बणिये। हा, हा। अबे महाराज भजन छोड़ दच। हा, भजन छोड़ दच। ए देवे तम बणो। हा, देवे सार तम मरो। हूँ तमार सार, तमार सार न जीव दिये। वा। फक्त मन कोतम। काई का? पण कन्ना। हा। श्वास श्वास। वा। जते लगस। हा। पण देव छ कत। हा? देव छ कत। वा। के दिनोनी देव येच। येच, येच। पण जते लगस देख मन 18 वर्ष वेगे। वा। वय 7 वर्षेती भजन चालू छ मारो। वय 7 वर्षेती। जे तांडेर माई। वा। वय 7 वर्षेती भजन चालू छ मार। वा। आज मन 18 वेगे। 18 वर्ष वेगे देशेन लुटरो जेन तरी पेट धापो कोनती हो। आणि करूच काय मग? 19 वर्ष चालू वेगो। वा। बराबर? हा। वेगे नी? शाबास। हा, 15, 16, 17 काही बी ये जोखो। हावनी, हावनी। बराबर? वा। जनाती मार बाप मार सोबत छ। सोबत, सोबत। आज येता मरो कोनती। मग काय, मरो करन धोकरो छु काय रे? काही मत करे। मरो कोनती बा, मरगो करन को काही? हानो मत कर। जनाती मार बाप मार सोबत छ। सोबत, सोबत। का? हा। मार बापे सोबत का लावू छु? कारण छ नी माई? माई एक कारण छ। थाळी बजायन लागे नी काही। ओन कदेन 700-800 दा। ओई घरे पटकला। फक बापू सारा। ए। बेटो तो देख नी, न्यू मातेवर दकावस। काही मत करे, बाप छ। मारुती पैदा है जो बाप बेटा। धरती बोजा। मग का केरो छु? हा। मग महाराज छेनी। छेई, महाराज छेई। अन मन महाराज केर छेनी। अन महाराज को मत। मग महाराज छेनी। अन महाराज को मत। मग महाराज छेच नी। पछ काई भीक मांग्या का काई? महाराज छेई, मग महाराज छेई तर आंग कसेन जाऊ? ये खबर नी। बस काई का दोना भा? मग तमार बेटा छु। हा, तमार बेटा जी, दीदी एकर नामी कर दो, तम साटा तोड़ेन जाओ। तमार बेटा छु, जबरीती बेटा है, या बुका। जबरीती बेटा वेची। मग तमार बेटा छु। हा। खरो? खरो। तमार याडी बाप छो। पण आज कमारो जो गोंदून देजो नी। तो जो लप लप किदो ये। तारांग तार बापेर फेफड़ा टपक टपक किदो ये। काही मत करे। हा। का? वा, वा। तमार याडी बाप छो। हा। खरो खास तमार मुन्या काही बोले वाळो छु। काही बोल मत, हेडबेस तार बापेन वटा। ए। अरे बाप ची जो। मारा ही छे रे। हा। नाम तारो लेवो लागे। एनच कच। हा। पण संतेन जर ढूंढेर विय। शाबास। संतेन ढूंढेर जाय विय। विय, विय। ए साधू संत के। वा। संत संग लागे रज धुळ। वा। वासनेचा बीज जळूनी जाय। संताचिया संगती मनो मार्ग गती रे। आकळावा श्रीपती ए पंथ। पण जते लग संतेर संगतेम जावानी। वा। तमार हमारा तरणो उपाय वेनी। वेनी, वेनी। करतानी मग तमने कुछ आचार विचारलो। हा। जो मनक्या वा, वा। ये तांडेर सदारतो विय। शाबास। जो मनक्या ये तांडेर मानतो विय। वा। आणि तांडेर सदार कोशिश करतो विय। हा। कोण मदत करे हरकत छेनी। छे, छे। मदत करे हरकत छे काई? हा, हा। म्हणजे आपण संसारे गुतानी। संसारे मरा। आपण भगवाने सारू एक दन काढानी। वा, वा। भगवाने सारू एक दन जीव दानी। म्हणजे आपण संसारी गुतारे सानी। वा। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, नातीपोत मार, गणपोत मार, मालक मार, केला मार, गावडी मार, शेळी मार, कुकडी मार। कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुए तार। काई गली गली पकडीच काई मग बाबा? शमान। हा। मारो, मारो, मारो करतानी आते लगेच आवगे। शमान। आवगे। हा। पण जगेम कोई केरी छे। छे, छे, छे। भूल जा। भूल जा। ओ सवाई कोई केरी छेनी। छे महाराज। हा, श्वासोश्वास वेटो परमात्मा। वा। तमार तांडेर माई सप्ताह कारण काई छे? वा। सप्ताह तांडेम करेचा। शाबास। एक कारण काई छे मालूम छ? वा। अरे सप्ताह जे तांडेम करच, हा, वो तांडेर माई 3 वर्ष दुष्काळ पडेन की नक्की छ। वा। मालूम छ? हा, वा। जे तांडेम सप्ताह कराचा, वा, वो तांडेर माई 3 वर्ष दुष्काळ पडेनी कच। शाबास। मालूम छ? वा। वो सप्ताह कारण छ, सप्ताह कारण। छानी। करतानी भगवानेन देखेर दिय। हा। तो भगवान सच कत। शाबास। सुख मळ जाय चारी वाटेरो। वा, वा। सुख मळ जाय चारी वाटेरो। प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो। हमारे महेश मोती सिंह राठोड, हिंदू शक्ती, हमें ना 51 रुपया को बहुमान देने धन्यवाद। सुख मळ जाय चारी वाटेरो। राठोड, ये हमारे राठोड म्हणजे, वाह, ये हमार भीमदेव म्हणजे हमारो मामा और हमारो मामा भैया। हिंदू साथी हमने सुंदर असे जेना 51 रुपयारो बहुमान छ। अरे सुख मळ जाय चारी वाटेरो। मळ जाय चारी वाटेरो। ओ यारी बाप, काई केरो छु म? वाह। सुख मळ जाय चारी वाटेरो। वाह, वाह। प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो। प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो। से मळ जाय आपणेन। शाबास। पण जन्म देवाला याडी आणि बाप, वाह, मळेनी विजू। शाबास। हा, भजने माईती तमने काई केवाळ छा। हा, हा। ओ? वाह, वाह। हा, अतराच मागणी मांगू छु। वाह। मार जतराई छ चार बेटे, देखो। हा। ये जते लगेच बेटे छ, जते लगेच छ चार कुंवार छ। हा। जते लगेच छ चार याडी बापेर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जते लगेच छोरा कुंवारो छ। कुंवारो छ। 97 याडी बापेरो। ओते लगेच तमार छ। पछ काई वाया करा मत कुंवारे जर कडे काई बापू। उदल काळू राठोड, ये सामती हमने 21 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद। हा। जते लगेच कुंवारो छ। हा। वत लगेच तमार छ। तमार। एक वणा छोरा सगाई वेगी। पुंगी वाजगी। पुंगी कोनी? सगाई कमत रे। मार सगाई 1 साल वेन थामी। हा, 1 साल। हा। पर एप्रिल मार वाया हुयो। एप्रिल भोंगा वाजो छे। हा। अन मग डीजे बीजे वाया किदो कोनी। डीजे बीजे लगाया कोनी हो। मग पोहरादेवी ती सिंगढवे ती चार डफडा बलाय। 15,000 दे। 15,000 दे। चार डफडा। वो यूट्यूब पे मार वाया। वा वा। 15,000 देतानी चार डफडा बलाय। आंगांग डफडा। आंगांग डफडा। 10,000 कोट। 10,000 मन कोट। मातेन टोपी। मातेन टोपी। छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। कडेम तलवार। कडेम तलवार। हातेम कटोरी। हातेम कटोरी। Boot. Boot. Socks. Socks. कंबर पट्टा। कंबर पट्टा। आंगांग डफडा। आंगांग डफडा। लार लार जसो जोकर चालू जिम टुक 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 चालू छी काय? येनी हुयो बा। हा, कोनी, म तो, म काई छी बा। म तो अंबानी ते करो तो। स्मार्ट छी नी रे? अनु छेनी हो। हा। दोई भाई हुयो बा। हा। पण मग जते मार सगाई वेगी, एक वर्ष मार सगाई थामी। थामी, थामी। हा, मग बदल गो। बदल गो। एक मग बदल गो। बदल गो। याडी ती दूर वेगो मग। वा। हा। पण मग बाथरूम हांगली आवाज कोनी। हा, हा। आईनी, आईनी। तोनच कोनी, केनी आईनी। कोनी, कोनी, मग केनीच कोनी। हा। पण मग बापरेन खुशी जो अबेंदुर काही कुम। हा। अबेंदुर मग केस कोनी। वा, वा, वो तारच चेला छ। हा। हा। ये बी छ। छ, छ बिचारे। तम बी आयच वाळ छो। कोनी, माटी, माटी खाते छो का? हा। हा, जिलेबी? हा। ओके बेटा, हानुच बेटा। वा। शांत बेसो, हा? हा। मग का केरो छू? हा। हा, मग बाथरूम हांगली आवाज कोनी। हा, हा। कपडे ले लू। ले लू। आणि हानू रोड पकडू। पकडा, पकडा। आणि सेती पहिलो फोन लगाव। हा। हॅलो मामा। ओळखे कोनी? ओळखे कोनी? नवीन नवीन जमाई बोल रो। नवीन नवीन जमाई बोल रो। वेगो जेवण। वेगो जेवण। तब्येत कसे? तब्येत कसे? ठीक छ का? ठीक छ का? मार मामीन दोन्ही तीस शब्द बोलू। मार मामीन दोन्ही 30 शब्द बोलू छू। हॅलो मामी। हॅलो मामी। कसे छो? कसे छो? ओळखे कोनी? ओळखे कोनी? हा, नवीन नवीन जमाई बोल रो। नवीन नवीन जमाई बोल रो छू। 2025 मॉडेल वाळो। मामी। हा, ठीक छो का? ठीक छो का? वेगो जेवण। वेगो जेवण। भांडा घसना के? भांडा घसना के? कोनी, तू जान घस तवार बूड। जोनी? हॅलो मामी। ठीक छो? ठीक छो? मार साळी पिंटीन दोन्ही 30 शब्द बोलू। मार साळी पिंटीन दोन्ही 30 शब्द बोलू। हा। मार साळी एक आखी ती भोगणी। हा, चिनीच। आणि ओन कणाई मोबाईलेरो मालम छे। छे, छे, छे। एक एक मनक्या मोबाईलेर मालम र। हा। वो मनक्या धाटो जा आजू परती नुस कर दिया। हा। हानुच कर। हा। मालम छे नी? हा, हा। अरे हा म्हणे। वा। मार साळी। हा नी, हा नी। आवा, आणि परतीच केरी। हा। बोलली रे। ते नाही, तू तारो सत्यानाश। याडी आय। या। ऊ मार साळी। तू ओरो भेनोई। ओरो भेनोई। अन म माई काको ठालो टोकणो। काही मत केतो रे विजू। काही मत ठालो पालो जुनी। डर लागत रे मन कधी। हा। हा, वा। वा, वा, वा। कोणी तांडो आछो जीजू। एक नंबर छ रे भिया। खूप जागो रे मग। हा, खूप जाग्या। वा, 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 वा। खूप जागे। ए! हा। खूप जागो मग। खूप जाग भजन बोले। खूप जाग भजन बोलो। खूप जाग ठेचा खाल्ले हडू कनी। ठोके जो कनी। कोनी मारे। हा, रे तो भरा। कोनी मारे। हा, रे तो रे। का? हा। हमारे रोहिदास नत्तू चव्हाण, हेतु सामती 21 रुपया बहुमान बद्दल धन्यवाद। कोनी मारे। हा। काय केरो छू मग? का, तांडो आछो छ रे। तांडो एक नंबर। मंदिर भी एक नंबर छ। मंदिर भी एक नंबर। हा, वा, वा, वा। वा, वा, वा। आनंद लागो। एक नंबर। हानू रहीचा। का हानू रहीचा? हा, वा। हा, मंदिर आछो छ। खूप जागो मग। हा। हमारे पास चार स्टेट कार्यक्रम किदो छे जीवने मातानी। चार स्टेट। आंध्रा। आंध्रा। तेलंगाना। तेलंगाना। खानदेश। पाकिस्तान। पाकिस्तान। आपण जाऊ। पाकिस्तान जाणी रे। आपण जाऊ थे। हा। पाकिस्तान जाणी। हे तर बडा। कोनी, कोनी। का? का? आता दूर जाऊ छू। हा? कोई एक शब्द बोले नी। बोले नी, बोले नी। कोई एक शब्द आंगळी लगाई नी। लगाई नी। का? हा? मग केनी आगाऊ बोलू नी। ठेचा खाय सोयरानी। ढोलक्या वाले देख नी तू, 1.5 मिना रेट सर्विसिंग होई छो। मुंडो देख नी, अब्बा टब्बा छप्पा हेरो छो। ए? हा। मामाच रे आपलो। अच्छा, अच्छा, आपलोच। हानू छेनी हो। हा। मग तमार मंदिर आहे देख। हा, तार पेट धाबगो। आनंद। वा, वा, एक नंबर। हानू मंदिर। हा, महाराज। 500 ग्रेड वस्ती। वा। ई मंदिर। एक नंबर। अब तमारा आता हमारे जो भाऊ रो भेद छ। वा। आणि हमा तांडे जमाई छू। जमाई छू। वा। मार तांडो 1500 ते 1600 ग्रेड वस्ती छ। हा। परोटी तांडो। हा। 1500 ते 1700 ग्रेड वस्ती छ। ओतेर बी मंदिर देखो तर। ओतेरी मंदिर देखो तर। महाराज बांधोस। हा। Pure corona lockdown आहे, वर्गणी करण। वर्गणी करण। लॉकडाऊन आहे। मग मार पिसाती कोनी बांधो। हाई, वर्गणी किदो। वर्गणी किदो। मुंडे दस्ती बांधो। मुंडे दस्ती बांधो। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। सारी तांडो फरो। सारी तांडो फरो। 3.5 लाख रुपया जमा हुए। 3.5 लाख रुपया जमा हुए। 2 लाख घरेम दाब मिलो तो वाग्यान 1.5 लाख दिनोस। रोज बोल रोज। काई बात मंदिर पतर राम राम कर रेस। मन विचार नी तू। खरोज, खरोज। खर वात छन काई? हा, तो शोभो बाबू। हा, तो शोभे नी। हा। मनी कनी तू। थांब रे। काई थांब? करण तुझं जते लगेच याडी आणि बाप छ। वंदू टिटवा दाबन मारो, मार वात सांभळो, ये तिकार काई सांभळ रे छो तो? मत मारो रे। हा। याडी बाप काहीच मालम छ। काही छे सेवा करी तो ठीक, नी तर सराण्या दाबन मारो। कोनी, कोनी। याडी बाप आपणे सारू काही कष्ट किदे मालम छ। काही रा। आणि याडी आपणे सारू काही किदी छ। वा। आणि छोरा, छोरा बेजाव छ। हा। हो? वा। करतानी मग कुछ समजारून जते लगस मार भाई पळा छोतम। वा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वागाला नावे गोरे पैमान, बापे रोजी गोरे अपमान। वागाला नावे गोरे पैमान, बापे रोजी गोरे अपमान। कर सेवा याडी आणि बापेरी रे, वाया करण वेगो बेईमान। जते लगस याडी आणि बाप छ। वा। सुंदर असो सुंदर। याडी बापेर सेवा करा, याडी बापेन काही खांदे बठायेर छे विजू। आहा। हो? वा। याडी बापेन काही खांदे बठायेर छे, याडी बापेन काही घरे माई ले जान बसायेर छेनी। शाबास। याडी आणि कधी जर चलगो। वा, वा, वा। अतराज पुजलं रे। हा? अतराज देख याडी, या कधी जर डिगरा तो याडी बापेर चरणे पडगो, लबाड कोनी केरो। वा। परभाती 4 वाजता उठू छू। 4 वाजता उठस, गोबर नाक्यो। परभाती 4 वाजता उठू छू। हा। खरोखर केरो छू, गोबर नाक छू। नाकन नाकस। हा। हा। 4 वाजता उठू छू। 15-16 गावडी गोबर एकलो नाकडस वाग्या। हानू छेनी हो। हा। 4 वाजता उठन ताणी 5:15 वाजता मार हांगोळी वेजावच। वच, वच, वच। हा। मग उदडी माईन देखूच करू तू। 5:15 वाजता हांगोळी करू छू। वा। 5:15 वाजता हांगोळी वेजायर बाद। वा, वा, वा। घरेर माई जकोण एक लोटा पाणी तो, हा, देव दर्शन कर लू छू। वा। एक लोटा पाणी लू छू। हा। अन घरे मुंड्यांग तुळशी रच। हा, तुळशीने एक लोटा नाकस। तुळशीने एक लोटा पाणी नाक दू छू। तुळशी वदरी लिंबेर झाडे आव बी वेगी जीवन। खरोच के? अन काई पण दररोज एक लोटा केप काई सर? कोनी? हा। एक लोटा पाणी तुळशी नाक दू छू। नाक दस। मार बाप सुतोई बी है। और गोदडी पकडन खेचू। खेचू नी। उठ बा, गोबर नाक। आयती गुण घाल दिए बा। मन विचार तू। मारी याडीन बी। हा। हा। जागा, जागा। देव दर्शन कीधो। वाह। देव दर्शन करेर बाद। शाबास। देव दर्शन करेर बाद। हा। मारी याडी। वाह, वाह। सुती बी है। हा। मारी याडी पगेम जान पड जाऊ छु। पड जाऊ, पड जाऊ। सांज बी हात मुंडो धोयो। धोयो। देव दर्शन कीधो। हा। याडी बापेन धोके बिगर बाटी खाऊ नी म। याडी बापेन धोके शिवाय जेवण करेनी महाराज। याडी बापेन धोके शिवाय बाटी खाऊच नी। महाराज, याडी बाप कधी पामण चले गो तो भूकोच बेटरो छु। दी तीन दनेर बादो आय, वंदून धोकी, जेवण करी, एक लपडाच काही करन तो सुकारोच बिचारो। सुकार कोनी? हा। जते लगस आज तमार तांडेम आये। आये। म्हणजे म भाग्यवान छु। कुगाई? का? का? की असे देवेर मन दर्शन मळो। मळो, मळो। असे संतेऊर दर्शन मन मळो। मळो, मळो। तमार पगे कर मार मातो मार टेकेर कारण। हा। म्हणजे असे संते, असे याडी आणि बापेर दर्शन मळो, म्हणजे म भाग्यवान छु। भाग्यवान। ओ याडी जन्म दिनी छ। हा। ओ याडी, टकाटक वरच चालू छु म। हावनी, हावनी, हावनी। ओ याडीर आशीर्वाद छ। हा, याडी बापेर आशीर्वाद छ। आशीर्वाद छ। वा, वा, वा। आणि तमार तांडेम आई छु। हा। भजन बोल रो छु। सेवाम छ करन टकाटक छ। सेवाम छ करन टकाटक छु। सेवाम छ करन 12 लाखेर गाडीम फररो। बराबर। डबल मजलार घर छ। बराबर। सात आठ प्लाटे छ। बराबर। 10-12 एकर खेत छ। बराबर। खेतेम एक वावडी छ। बराबर। घर खुटा बी एकच गावडी रेगी। सेवाम छ। सेवाम छ करन। टकाटक छ। उजेती ठका राई। हा, उजेती कपडा पेर मेलो। कपडा पेर मेलो। दस्ती छ। दस्ती छ। हातेम ब्रासलेट छ। हातेम ब्रासलेट छ। मोबाईल वापररो। मोबाईल वापररो। धोती पेररो। धोती पेररो। का? का? याडी बापेर सेवाम छ करन टकाटक छ। राईट। हा, याडी बापेर सेवाम छ। याडी बापेर सेवाम छ करन तमार तांडेम आवगो। हा, टकाटक छ। तर टकाटक छु। हा। याडी बापेर सेवाम छ करन। हा, टकाटक छ। टकाटक छु। उजेती टकाटक छ रे। अजी। बाई ती चड्डी फाटरी जुगो मन एकलेने मालम ती का। आता आलडा मत। हा। म्हणजे? उजेती टकाटक छु। मनी केत माने वालो। हा। आज वाटे भांगोळी कीदे कोनी का? हा। बोरे झाडे तू चड्डी सुकाय कोनी काय? धनवान तारा दा करे बडा। असंही महाराजच काय फाटली चड्डी पेरे हो। तार तरी ठीक छ। तार ढोलकी उदावाला तो चंद्रभागा वेरी सरी। कधी मत करे गडोय। आवनी रे। तू काही ना। चंद्रभागा सूर्य किरण तेज ओपे। कोनी, कोनी? काय करत सेवा करलो बाप? हा, बराबर। संत के। हा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा बाबा विना भिकारी, बाबा विना भिकारी। चलो, वा। लाऊडस्पीकर खूप काही गरज होती, पण आप काही करू, कार्यक्रम तो करे। हा, हा। हा। तरी सांभळ रे छ, झाड रो छ। हा। कारण चला लबाड कोनी केरो नी तो कार्यक्रम आज माईके पर। वा। हा, वेजा वच कधी कमी ज्यादा वच। हा। समाज आपणो छ, सही करून आपणे लेवो लागच। पण माते बी एप्पल लेन फर्री सारी टांडो। समाज आपणो छ। हा। कधी पिये वाळो बी छ। छ। हा, कधी खावच, कधी पीवच, सुरवीर गोरमाटी येनच खेमेले छ। हावनी, हावनी, हावनी। जसे जसे पिलच न। हा? काय बोलतो ना? तोन केर भक्ती आरी छे? हा। हा। हा, जसे तमारा छे भे ना? हा। तमारा अच्छा तो बुरे बुरे छ। हा। होंदून जाय ना। जाय, जाय। ये दोन काकी होंदून आप कमाई करना के नाती पोती के होंदून मरे छ। हावनी, हावनी। पण कधी कधी वा। भजनच बोले ते नी। शाबास। जसे को लेले जन मुंडो इकडो आसो करवो की। हा। देख नी, तोन भक्ती आरी छ। काय गो, तोन काय गो? तोन भक्ती आरी तो तार बाप टेक छोडून जातोस। कोनी रे, सोयद। हा। तिथं काय जेवण बिन छेनी। छे, छे, हा, छे। अनु तमार तांडेम छेनी केन केरोज भेनो? हा, छे, छे आता। हा, रतो। ऐ, कोई पियेनी आता। पियेनी। ऐ, सारी तांडेम दारू बंद छे। कोनी जो पिदे तरी बी बुडे बुडे पिऊ छे। ऐ, कोई पियेनी, बुडे सगळ पियेनी। म्हणजे, म्हणजे? फक्त गिलास सुंगन देखजो। तांडो आचो छ। एक नंबर छे नी, या मोटो तांडो छे नी। ये दिने बी भजने पर दिने जे कोण भेट हमारे गजानन चरण। तोच कार्यक्रम विषय लुचू मा। ला, ला, ला। फक्त ध्यान देन सांभळो। हा, काहीतरी ला। हा, नाम ल्यायचे आहे बा, धोती वाळो महाराज आहे तो बा। कान छे नी हो। हावनी, हावनी। मुद्दे पर या विषय। मुद्दे, मुद्दे। हा। हा। करतानी तमने कुचू मा। वा। जते लगस याडी आणि बापच सेवा करला। करला, करला। ए वाते तो राते संदीप महाराज तमने केन चलो गो। वा। हा? हा, वा। हा, भजन सांभळो। शाबा। हा, करतानी। हमारे ज्ञानेश्वर गोबरा राठोड सामती 51 रुपयारो बहुमान छ। वा। हा, तुकाराम देव अवतारो। महाराज। शाबास। भगवानेरो जप कर। कर। भगवानेरो ध्यान कर। कर रे भिया। पांडुरंगेन ध्यान लगाव। वा। आणि ध्यान करतू करतू। शाबास। दहे गामेरे माई। वा। छे दन दी दन बीतन जारे। जारे। पण एक दन अस वेळ आवगी। वा। रातेर 12 वाजले। अब। आणि चार चोर ओ तांडे मुतरगे, चार चोर ओ तांडेर माई। उतरे आगे। मग का केरो छू? शाबास। देव पायासी गेलो। हा, माझे मी देव झालो। मुद्दोच भजनेरो। हावनी, हावनी। देव पायासी गेलो। आणि माझे मीच देव झालो। आणि माझे मीच देव झालो, माझे मीच देव झालो। आणि वजी एक छ, हा। संत के, बाबा। हा, येनच के मेले, संगत करो आचे की तो। वा, वा, वा। बढत बढत बढ जाय। शाबास। आणि संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। पण संगत केर करेर छ? वा, वा, वा। ई आपण पहिलो शिकला। हा। तुकाराम महाराज। वा। दहे गामेर माई। वा। से लोक सुते वेरे। शाबास। रातेर 12 वाजरे। हा। आणि दहे गामेर माई जोको घोंडसुरा तांडेर माई नानक्यासो तांडो। वा। दहे गामेर माई तुकाराम महाराज आंगले मुन्यांग बेठो वेरो। हा। आणि ओटार परिया बेसतानी पांडुरंगेन ध्यान लगारो। वा, वा, वा। पण चार चोर जोको ओ तांडेर माई उतरगे। शाबास। आणि दहे गामेन लुटा केरे छ जू। वा। घोंडसुरा तांडेर माई चोर आवगे तो चोरी करले जावच। वा। जो हे दहे माई, वा। जो दहे गामेर माई। शाबास। एक तुकाराम महाराज तांडेर माई चार चोर उतरगे। उतरगे। आणि चारी चोर उतरतानी हानू चोकेम हुबरगे। वा, वा। लुटा केरे जात आहे। हे काही भगवान। मने माई विचार कर। दहे गामेन लुटा करतानी, वा। चोकेम आन हुबरगे। हुबरगे। आणि आबे तांडेन लुटेर छ। शाबास। पण लुटा तरी किमेन? हा। आंगेर गलीम जाया। वा। वचेर गली माईन जाया। वा। लारेर गली माईन जाया। जाया। किमेन घुसा करतानी विचार करे, विचार कर है अरे। हा, विचार करतो करतो वात कशी वेगी? हा बा। हो? वा, वा। हा, विचार कररे छ। शाबास। आणि कुणसी गली माईन जावा करतानी विचार करतो करतो। वा। न काही करच? हा बा। तुकाराम बेठो तो ध्याने। ध्यानेन माई तुकाराम महाराज बेटो वेरोच। वा। अन भगवानेन ध्यान कररो छे, पांडुरंगा। शाबास। ई दहे जो दहे दे मेलो छी। वा। ई मारो छेनी। हा। ई जीवन तारो छ। वा। कधीतरी संतेर चरणेम गुजारेर छ। वा। अनु संत तुकाराम महाराज घरे मुन्यांग बेसतानी। हा। हा? वा, वा। हा। भगवानेर ध्यान कररो छ। वा, वा। अब तम देखो, आता भजन चालू छ। हा। पण ये भजनेर आवाज जो आज ये छेनी छेनी दे, जत जत आपण खेत छ, जत जत गाम छ, वा। ओते लगेच रात जो आवाज पसरच, आवाज। वा, वा, जाओ, जाओ। आवाज पसरच। 5-5 कोसे जाओ। तू जावच। हा। तू तुकाराम महाराजेर आवाज। हा। अचानक। वा। ये चारी चोरेर काने पुजगो, कानेर परिया। पुजाई गो। आपण तो लुटा केरे छा क लागो। वा। आपण तो लुटा केरे छा। शाबास। पण तांडेर माई कोईतरी जागन छ बा क लागो। वा। तांडेम कोईतरी जागन छ। वा। पहिलो जातानी ओर खबर ला। ला। अन जेर बाद चोरी करा, जेर बाद चोरी। करे अरो। आव जेर बाद चोरी करेरो जना काही किदे चारी चोर। हा बा। अरे क्या चारी चोरेन। वा। चले आरे छ तुकारामे कन। वा, वा। तुकाराम बेटो तो ध्यान। धने केलो चारी चोरेन। वा। चले जावे चो तुकाराम एकना। वा भाई बोल। तुकाराम भेळो बोले जावे। तुकाराम महाराज ओर ध्यानेर माई बेठो वेरो। हा। अन चारी चोर तुकारामे कन निघरायचं। आवगे। अन तुकाराम महाराज आंग मुंडो करतानी भगवानेर जप करतो, आखी मिसतो भगवानेर ध्यानेर माई रो। हा। अन चारी चोर हुबर गेच लार। शाबास। पण अचानक तुकाराम महाराज वेळ वेगी का चालो क लागो, 12 बेटे ते 1:15, 1:15 वाजगे। वा। आपण तसे आराम करा क लागो, वजी प्रभाती 4, 4:15, 5 वाजता उठणो लागच। हा। करतानी सवारेर क लागो, ई मने मने केरो, सवारेर क लागो मार तांडेर माई कीर्तनेर कार्यक्रम छ। वा, वा। आज खूप भारूड घेतो तमार तांडेर माई। शाबास। जो मार कीर्तनेर कार्यक्रम छ करतानी तुकाराम महाराज उठो। उठो ना। उठन तानी अचानक। हा। होटो फरतानी दिठो। शाबास। होटो फरतानी देखतेच, हा। देखतेच तो चारी चोर हुबे वेरे। वा, वा। तुकाराम महाराज के लागो चारी चोरेन। हा। संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। तोच दिवाळी दसरा। संत तुकाराम महाराज के लागो। हा। धने केलो चारी चोरेन। वा। तुकाराम महाराज पडगो वळदूर पगे मा। वा भाई बोल। मारे घर भगवान। तुकाराम महाराज केरो चारी चोरेन। वा। तम मार घर भगवान आवगे करन। वा भाई बोल। जना चारी चोर तुकारामेन केरेच। हा। काई के लागे भगवान। काई के लागे भगवान। हमारे ए भजने पर खुशाल ठाकरे, बराबर? ठाकरे, इंदूर सामती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। आणि मुन्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छे, बहुधा। वा। हॅलो, माची। हा, हॅलो, हॅलो। जनानी आवाज। Hello, hello. Hello, वो माईक सजून the, triple तसे घेऊ। हा। हॅलो, हॅलो, हा। जना, बस योगो। तुकाराम महाराज विचार करे लागो मनेर माई। हा, चालो। वा। लागो, संत आले घरा। हा, तो दिवाळी दसरा। हमारे कनीराम गोबरा चव्हाण, इंदूर सामती लडी हानू चालनो करतानी।